कलिजुग असला इटा केन मानु छे कहा के घोर कलिजुग असला इटा केन मानु छे कहा के तोर पूरा ठेंगुन टुकिल मन करू छे 5 पिलार हुआ के नातुनी माने रे हेले तमे तो 3 जण आसिलो आ जणे मो नातुनी गोला कोड़े थिले सेटा हां ड्रेस चेंज करूची मां ड्रेस चेंज करूची स्लाउ ताई गोला की हां हां ए भगवान सोला आज कल को छोन को पारी हो हेले नातुनी माने रे आजा गोटिए कथा रे मां तुमको देखिला बिल ठारू ये बुढ़ा मनटा किछि किछि हे जाउछि मां नातुनी रे तू तो नुआ नुआ आसिछु हैं तू प्रथमे टिके दबु ई मां हैं कोन गो तो परिचय रे तो परिचय आमे चारि भौणी अछि बेहला जहा को पचले बसे कहबा तमने जहा को कहबी से दबो हां हैं ये नातुनी हां जानि छोरे मा तमे जदि च दबो मो मन रखिबी सतरे हां हेले नातुनी माने रे प्रथमे तुम परिचय टिके टिके दियो हे मां ताले सुनला सुला कथा रे इमा ए आजा सुनत गो कहलु मा मोना तोना मोना होछि मोना होछि टेंगे टेंगे नाइ गो मोना होछि बेला तोना बेलो होई रे बेलो हां विश्वास करिबोनी पड़िया को टिके आ मो भाई माने टिके तोते करिबे गेलो सत के गो हां मारे हां विश्वास करिबोनी मा तू तो आगुरु चामी थिबु ना हैं कोन गो हैं तू खाई नो ना आजिकल का भारी विटामिन जिनिस बाहर हे मां हाँ नातुनी रे हां तोते देखिला बेलो ठारू ए बुढ़ा मन रे किछि कहिबा को इच्छा हो कोन गो कहिबी रे मां कहा गो हैं हां ये नातुनी हां पर्वत ऊपर घर करिथिली सला पवन उड़ेई नेला सत्य ये नातुनी हां पर्वत ऊपर घर करिथिली सला पवन उड़ेई नेला तो परी झियो को भल पाइथिली सला ये छोड़ेई नेला यो जा मारे ठीक कला ठीक बोला रे हां ये नातुनी रे ये नातुनी मारे पाखकु पाखकु ये नातुनी आज मोर नेट टिके स्लो चालू हाँ रे माँ नातुनी रे तो ना कौन की रे तो ना रे माँ तो ना तो ना पचार जी तो ना ए नातुनी रे ए मा सुनी पारुनु ए मा तो ना कौन गिरे धन ए नातुनी रे ए चला ओइ रे नातुनी से सुनी पारनी आजा आजा गंगन नातुनी
ଅଛ ମାରେ ଅଜାଙ୍କର ଗେଂ ଗେଂ ଏ ତୁ କଥା କହି ଜାଣୁ ଆଚ୍ଛା ଆଉ କହୁଛୁ ସେଇଟା ପରା ଗେଂ ଗେଂ ଏ ନାତୁଣୀ ରେ ମା ତୋ ନା କଣ କିରେ ସୁନା ଆଚ୍ଛା ମୋ ନା ତୋ ନା ମୋ ନା ଅଜାଙ୍କର ଗେଂ ଗେଂ ଗ୍ୟାଙ୍ଗ ଗ୍ୟାଙ୍ଗ ଏ ମା ତୋର ବି ଗ୍ୟାଙ୍ଗ ଗ୍ୟାଙ୍ଗ ଆଉ ମୋର ବି ଗ୍ୟାଙ୍ଗ ଗ୍ୟାଙ୍ଗ ଏ ନାତୁଣୀ ରେ ତୋ ନା କହିଲୁ ଧନ ତୋ ନା ଟିକେ କହ ମୋ ନା ଶୁଣିବ ହଁ ରେ ମା ଏ ଅଜା ହଁ ମୋ ନା ଜାଣିଲେ କଣ କରିବ ସେ ତୋ ନା ଜାଣିଲେ କଣ କରିବି ଜାଣିଛୁ କଣ ଏ ମା ହଁ ଏ ଛୋଟିଆ ଗୁଡ଼ାର ସରପଞ୍ଚକୁ କହି ତୋ ନାଁରେ ଗୋଟେ ବିଧବା କାର୍ଡ ଦେବି ବିଧବା ଏ ଅଜା ମୋ ସ୍ୱାମୀ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଛନ୍ତି ମୋ ତୋର ବି ସ୍ୱାମୀ ଅଛି ମୋର ବି ସ୍ୱାମୀ ଅଛି ଆଉ ଏ ନାତୁଣୀ ଛାଡ଼ ସବୁ କଥା ପ୍ରଥମେ ତୋ ନାଁ ଟିକେ କହିଲୁ ମା କହିବି ଅଜା ହଁ କହ ଏ ଅଜା ହଁ। କହୁଛି କହରେ କହୁଛି ମା ଅଜା ନାତୁଣୀ ରେ ଶୁଣୁଛ ତ କହ ବେ କହ ଅଜା ନାତୁଣୀ କହ ବେ ମନେ ହେଉଛି ହଁ सोना ତୋ ନା ସୋନା ଆଉ ଏ ଗାଁ ପିଲାଙ୍କୁ ଦେଖିକି ନା ସମସ୍ତଙ୍କୁ କରିଦେବି ମୋ ଦିୱାନା ये भगवान तू ना सुना ये बूढ़ा को देख खेलू तू दीवाना नहीं माँ हाँ? छी छी ए नातुणी आरे मा पाखକୁ आ ये नातुणी रे এইটা সংকীর্তন নুহারে মা মা তো না কোন কি রে ধন ए अच्छा হ্যাঁ मो नाटा তো নাটা कोन पाई कहबी কোন পাই কহিবু हां এ নাতুणी রে अच्छा জানিছ রে মা ମୋ ସିଙ୍ଗଲ ରାଇଜର ମୋ ଭଣଜାଟ ସେନାପତି ଅଛି ମୁଁ ତାରି ମାମୁଁ ରେ से कोन ହାଁ से कोन है ତମକୁ ଦେଖିଲା ବେଳ ଠାରୁ ଏ ବୁଢ଼ା ମୁହଁଟା ଟିକେ ଉଚ୍ଛନ୍ନ ହେଇଯାଉଛି सदे केंगो ହଁ, ଏ ନାତୁଣୀରେ अच्छा। ମା ସମୟଟା କାହାକୁ ଅପେକ୍ଷା କରେନି ହେଲେ ତୋ ନାଁ ଟିକେ କହିଲୁ ରେ ଧନ ए अच्छा ନାତୁଣୀରେ नाटा तो कहि देबी ହଁ ହଁ तुम नाती खाली अछन केंगो ମୋର ନାତି ଖାଲି ଅଛି ରେ ମା के है गो ଏଇଟା ମୋର ନାତି ए अच्छा सेरा तो कोलियाटा जे गो गामचा धरला ए अच्छा ମାରେ कोलियाटा गो ଏ नातुणी कथारे अच्छी रे माँ कोन की चांद चांदनी से होता है सितारों से नहीं चांद चांदनी से होता है सितारों से नहीं मोहब्बत एक से नहीं नातुणी रे चांद चांदनी से होता है सितारों से नहीं मोहब्बत एक से करो हजार से नहीं सदे केंगो अरे माँ हेले माँ रे कोन मोर समय उछिर हेलानी टिके कहलु मा तो ना कौन कि रे ए अच्छा हाँ मो नाटा हिला हाँ तो ना हेला बबली तो ना बबुली हईरे बबुली सला तो पाई मो सरुटा सला दीपाना ही गलानी के गो हैं ए देखिलु मा ये बबिटा सेटा ये नातुणी रे अच्छा आमे एठी अनेक समय रहिले हमको लोके खराब भाबी गो हैं तेणु करी रे मा मो प्रथमे मो शालीटाकू टिके ना पचारि दउची तापरे किछि गोटे सुनेबा तापरे मो सिंहल राज्य चली जी ठीक अछि अच्छा ये नातुणी रे आरे मा ये नातुणी कोन हिला भी ए मा तू ना कौन कि रे धन अच्छा हाँ मो नाटा सुन के कोन करबो की कौन करिबी नाई रे मा पचारुथिल तो ना कौन
ହଁ ହେଲେ ଅଜା ନାତୁଣୀ ରେ ମୋ ନାଁଟା ଶୁଣିକି ସେମିତି ଚମକି ନ ପଡ଼ା ମ ନାଇଁ ରେ ମା ଚମକି ପଡ଼ିବିନି କାହିଁକି ନା ହଁ। ଆଜିକାଲିର ବୁଢ଼ାମାନଙ୍କୁ ପୁରା ଢିଲା ଥାଏ ତ ସେଇଥିପାଇଁ ଟାଇଟ୍ ହେଇଯିବ ମୋ ନାଁଟା ଶୁଣିକି ହଁ, କହ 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 ହେ ଅଜା ହଁ ରେ ମା ମୋ ନାଁଟା ହେଲା ହଁ ମୋ ନାଁଟା ହେଲା ହଁ ମୋ ନାଁଟା ହେଲା ଦେବକୀ ତୋ ନାଁଟା ଦେବ କି ଆଉ ମୋ ନାଁଟା ହେଲା ନେବ କି ହେଲେ ନାତୁଣୀ ରେ ତୁ ତ ମୋର ସୁନ୍ଦରିଆ ନାତୁଣୀ ହଁ ହେଲେ ମା ତମ ଠାରୁ କିଛି ମୁଁ ଟିକେ ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ ସତରୀ ଏ ନାତୁଣୀ ହଁ ମା ରେ ଅଜା ଜାଣିଛ ମା ମୁଁ ଏମିତି ସେମିତି ଅଭିନୟକାରୀ ନୁହେଁ ମୋ ଭଣଜାଟା ସିଂହଳ ରାଜ୍ୟରେ ସେନାପତି ଅଛି ଲୋ ଆଉ କିଛି ଦିନ ପରେ ସେ ରାଜା ହେବ ମୁଁ ତାରି ଘରକୁ ଯାଉଛି ତ ଆମର ବୋପାର କ'ଣ ଯିବ କି ହଁ ଆମର କ'ଣ ଯିବ ସେଇଠି ତୋ ଭଣଜା ରଜା ହବ ତ ଆମର କ'ଣ ଯିବ ସେଇଠି ହାଇରେ ତୋର ଜୀବନି ନା ହଁ ଛାଡ଼ ସବୁ କଥା ଟିକେ ଭଲ ଗୀତ ଗୋଟେ ଶୁଣେଇଲ ମତେ ସତୀ ହଁ ରେ ମା ହେଲେ ଅଜା ମା ରେ ଶୁଣିବୁ ନା ହଁ